के हो गया छोरा के? इन्हें डॉक्टर ने बुलाओ तावले से। अरे किमे होया भी होगा? अरे, जहर का दूध पी लिया। किसने जहर का दूध पी लिया? किसने पिया जहर का दूध? डॉक्टर बुला दो। जहर का दूध किसने पिया? कित तै आया? बेटा उठ ने। अरे क्या हो गया? अरे बोलती कोनी, बोल ले ने। मन्ने पिया था। तुमने क्यों पिया है? अरे रुक जा। इतने प्याऊं थी मैं कपड़ पहनी थी। मेरा छोरा ने खा गई। बेटा, स्कूल में लेट हो जाए, सवेरे जल्दी उठा करे ना। ठीक है? वो बस वाला हॉर्न मारे जा है। हाँ माँ। ये काम तू करण लग गया। के बात होगी तो मेरा के बना औरा? मैं न्यू कहूँ सूं। हाँ। ये काम करना तो मैं सूं, जैसा काम करण का सै ना बेटा, वो कर ले। छोरी की जात सै, अर इस खातर माँ चाहिए है। के माँ, तू जब वाए बात लेके बैठ जाए। चाची रही, तू रही, बता माँ। अरे बेटा, मैं के अमर फल खा रख्या है, सदा जीऊंगी? फिर ये इतना जवान हो जाएगी, ब्याह दे, बता क्या हम चाहिए हो रहा माँ। हाँ, जवान हो जाएगी, आज ही होगी जवान। तो इबे मर गई तू भी। बेटा, जो मैं बात कहूँ ना, तो उसने समझण की बजाय अर पाछे ने धक्के देवे। मैं नाट गया माँ, एक बार तो नाटेगा फिर। ठीक सै, एक बार हो रहा ब्याह, पाछे फिर समझौते हो यार। और गारंटी सही क्या के न कर देगी सेवा। हाड पे चामड़ी है ना, इतना ही तू कहवे है। हाड तेरे भी टूटेंगे, बुढ़ा तने भी। हाँ, मेरे टूटेंगे, वा आके न दूसरी बार कर देगी सेवा, न्याल कर देगी, गारंटी इस बात की। के दुखी राखेगी फिर के करेगी? के बेरा, कोई भाग वाली सी आ जा, हैं, उसने औलाद की जरूरत हो। इस कलयुग में कड़ै भाग वाली रह रही माँ, तुम किसी बात करे, छोड़ दे, तू को माना। देख ले, मैं तो कदे ही जिक्रा छेड़ दूँ, उठ के भाज लेगा, मेरी बात पे गौर ए ना करे। ए रानी, कुलदीप ताई कई बार कह ली, मैं ये पैंट कस दे। ए रानी की थान ना, बेईमान जाने। ये ठीक सै मन्ने कर दे, कोई बात नहीं। स्याणी, पाणी लाइए एक गिलास। ले आऊँ सूं। ओहो, गर्मी का भी जुलम हो रहा है। लो। लाइट सै कोनी, इतनी गर्मी हो रही है, जुलम हो रहा है। लाइट कितने का आवे, सब पंख्या तले रहना चाहवे सै। मैं न्यू कहूँ सूं। हाँ, बताओ। एक बात करनी थी थारे ते। यो कुलदीप मेरा तो कह्या मानना कोनी। थामे कह के देख लो, ब्याह करवा ले तो इस छोरी की संभाल कौन करेगा? आपां के अमर फल खा रहे सां? स्याणी, ये चिंता मन्ने हो रही थी। अपना के भरोसा है, भगवान के घर ते कद बुलावा आ जा। लेकिन छोरा करवांदा कोनी, मन्ने दो तीन बार टोक के देख लिया उस ताई। न्यू बाबू, कोई सी आ जाए निरभाग, काल ने ये छोरी मुश्किल हो जाएगी। न्यू कुकर पार पड़ेगी? स्याणी, छोरा तो बात तो ठीक है, के बेरा काल ने कोई सी निरभाग आ जा, छोरी की जिंदगी खराब हो जा। बात तो थारी भी ठीक सै। फिर न्यू बताओ, तड़के या छोरी स्याणी भी होगी, सासरे भी जाओगी, बुढ़ापे में कौन रोटी देगा? भाई भाभी, काके ताऊ कोई किसे के ना होंदे। अर थम समझो कोनी इस बात ने। चलो, मैं फिर कुलदीप ते एक बार बात करके फिर देखूंगा, समझाऊंगा उसने, अगर समझेगा तो। ठीक सै, मैं रोटी घाल दी। ठीक सै। के करण लाग रही सै? चाची, रोटी खाऊंगी। चाची, रोटी खाऊंगी। पूरे दिन एक काम सै के, हैं? जब देखो रसोई में घुसी रहेगी। कोई न्यू कदे न्यू कहा, चाची ले यो काम करे, मैं करवा दूं। और घोड़ी होगी तू, इतने पीपल भर देंगे। देख ले, मुंह में जबान हो तो इसका, खाण का टाइम बड़ा खुल जाए मुंह तेरा। लिकड़ बाहर, चल आगे। अरे खबरदार सै। अरे तेरा दिमाग ठीक सै कोनी? मन्ने के कर दिया? के कर दिया? क्यों धमकाण लाग रही छोरी ने? धमकाऊं ना तो सर पे बिठा लूं के छोरी ने? के हो गया बेटा? होवे के था, डांगरां की ढाल 24 घंटे गर्रा गर्र मुंह चली जा सै इसका। तो फिर बालक सै, खाओ तो की कम ते कम है। बालक खातर लिमिट भी सिखानी चाहिए। काम का टाइम तो ये पालना में झूलण महान हो जा सै, और खाण का टाइम बड्डे भी माफ करे हैं। स्याणी, थोड़ी शर्म कर ले। शर्म भी मैं कर लूं, शर्म तो इसका बाप ने करनी चाहिए, ठीक है? वा तो मार दी झां जा करके, और ये मेरी छाती पर मूंग दलना छोड़ दिए। अच्छा, भाई ने मार दी वा, हैं? ना और किसने मार दी? मन्ने भी खा के जागी या। मंदी बोल ले। इसे निरभागड़ी की पैदा हुई थी, खा गी माँ ने। अरे मैं न्यू कहूँ रुक जा। मैं क्यों रुक जा? कोनी करे थोड़ी बहुत भी शर्म? मन्ने तो घणी शर्म कर ली, शर्मा शर्मी में तो या ओट घोड़ी पाल के धर दी मन्ने। अरे तै इसने पाल कोन सकती, कम ते कम खाण पीण पर ना टोके। तो मेरी हिम्मत कोनी, ठीक सै, दिन में तीन तीन बार की टिक्कड़ पाथ के दूं। इतनी तो शर्म कर ले, भाभी चल गई तो कम से कम एक माँ आला प्यार कोनी दे सकती, तो चाची आला दे दे। ओहो, तू क्यों इसने गोद लेण नै हो रहा सै फेर? नू बता दे नै। तू बोल ना ज्यादा। यो तो मन्नै बेरा ए सै, आपकी माँ तो मरवा दी इसने, मेरे और बाडा ला दिया डांड। चल, भीतर नै हो ले। चली जांगी मैं तो। जांगी मैं तो। बेटा, मारी तो नहीं तेरे? हाँ तो, के खाओगी बता? के खाओगी? रोटी। हाँ, खा रोटी, चल। देख, बाळां में कितनी रेत भर रहा है। आज नहाया कोनी सै नै? हजार बार नाट ली तेरे ती, ना वो टिंगरी गेल रेत में खेलण जाया कर तू। देख, सारा घाम कर लिया सिर में। चल, मैं बेटा नुहाऊंगी, हैं? हाँ, बनड़ा बना दे इसने, पाणी का मैं बाड़े राख्या कर। चल सरपंच, चल बेटा, जा खेल ले तू। ना, इसने भी बेरा लगना चाहिए। बावली तो नहीं होगी इसे, के बेरा लगना चाहिए? चल रे। ये तू इसे चलत्तर करे, तू तो दोगली लुगाई सै। मन्ने के कर दिया इबे? अच्छा, इतनी बावली भी ना बने। तो किमे करया भी होगा? उस छोरी ने तो तू फेंक फेंक मारे, और इसने जमा उल्टा पेट में घालण हो रही सै तू। ल्यो, ना या एक कसर और रह रही थी। इब तो थप्पड़ मरवाया था, इब तू सर पर चढ़ण नै आगी, क्यों? जी तो इसा करे अक तेरी घेटी मोच दे, उस छोरी गेल इतनी दुआत ना करया कर। हाँ। बेगाना धन सै वो। फिर बेगाना धन सै तो फूक द्यो नै, लगा द्यो आग, कट्टा रांद। तेरे मुंह कै लाग जाएगी आग। क्यूकर लाग जाएगी? बेशरम किते की। ओ थारे शर्म की झंडी टंग री सै, ठीक सै? छोरी नै किमे कहण की जरूरत ना है, बिना माँ की सै, इसा भुंडा श्राप सेधैगा। मेरा क्यों श्राप सेधैगा? मैं तो करती करती थक ली, आई समझ में? और दुनिया का गू मेरे पे कोना धुपै। सुण, इतने इस छोरे का हक सै ना, इतना ही उसका सै। इस छोरे ने किते दहेज में कोनी ल्याई तू, यो भी उरे का सै। मेरी पेट का आग सै वो, आई समझ में? उसकी पैरां की धूल भी कोनी वा। अरे ओ, वा भी किसे के पेट की आग सै, और उसतै ज्यादा मन्ने अच्छी लागै सै। तन्ने घणा पेट बळै तो संभाल लिया कर नै। संभालूं तो सूं, और तेरे भरोसे सै के तली के? तड़के ही गाल में लिकड़ै सै लक लक करदी। हाँ। सांझ आके बड़ै सै, तन्ने के बेरा के हो रहा घर में? मैं गाल में लिकड़ूं सूं? ना, मैं जा सूं। हाँ, तू तो घरां रहवै सै ना। अपनी राखी सै ना, तो संभाल और पाल, मेरे भरोसे ना छोड़ै उसने। राखण ने किते गोद कोनी ले राखी, आड़े जामी सै वा। जामी सै। करता क्यों ना दूसरा परथा, कट्टा रांद मेरी भी। हाँ, गोली खा ले ना। मैं क्यों खा लूं गोली, मैं तो अपना बसा री सूं। हाँ, फिर बेरा पड़ जाएगा, ऊपर ते देखिए, तेरे लाने किसा पाले सैं लोग। मेरे लाने क्यों पालेंगे? उसकी माँ जीवै सै इबे, लोगां कै आग लगा दूंगी। और मैं तो न्यू कहूं रब कान्या होता, तू कोनी मरी नी, काला माथा आली। मैं क्यों मरूं? मरां तेरे वर्गी। हाँ, तू तो छाती फूकणा मेरी छाती पे बैठी रहेगी। एक बात बताऊं, बुढ़ापा के टूक नै शांति तै खाण के लक्षण कर ले, ना हांडेगी ठेकरे में चून घाल ले। बुढ़ापा में मैं तो बहू सूं, सासू तो तू सै, सिराणा जची बैठी। हम तो सासू तन्ने वही दिन बना दी थी जिस दिन घर में फूके थे। देख लिया मन्ने, कुल्ली भी छुड़ाणी पड़ेगी मन्ने तेरी, न्यू मानै ना। करे, किसे इसे घर में चली जांदी ना, तेरे दो उठदी कै लागै, दो बैठदी कै। तेरे तै तो अच्छा ही मिलदा, राम ने बेरा ना कुणसा बदला लिया था। कौन माथा मारे तेरे गेल, काला मुंह वाली? फिर मन्ने काट में जा था। मारो ने सीढ़ आओगा। हाथ भिड़ा, मैं कल कर दूंगी। हाँ। आई सै आड़े लपर लपर करण ने। छोरी तो के हो गया, भाड़ा हो गया। जिसने देखो उसे के गुणगान लाग रहा सै। मेरा छोरा फद्दू दिखै सब क्यां ने। भोंक ले, भोंक ले, छोरा भी उसे का पोता सै, छोरी भी। बुढ़ापा के हाड़ टोटे जुड़े भी ना गे। या छोरी तेरे तै बाद रहेगी, देखिए तू रोवेगी आंख्यां में गूठे दे दे के ने। मैं रोऊंगी, वो तो टाइम बतावै कौन रोवेगा। पापा, मैं ना चाची की रसोई में रोटी ल्याऊं थी, चाची ने मेरे ते धक्का मार दिया। कोई बात नहीं बेटा, चाची माँ बराबर, छोह रहा हुआ है, कोई बात नहीं। बाबू। हाँ बेटा। मैं कहूँगा भाई ने समझा लो, मान जा तो। बेटा, यह बात तेरी माँ कह थी, आज आ जाण दे उसने, मैं सारी बात समझाऊंगा उसने। कुलदीप है? आ बेटा, उरा आ। बैठ बेटा। भाई, तेरी माँ भी कह रही थी, अर यह बात विक्की कह है। किम बात भी होगी? भाई, इब उम्र ना लिकड़ी है, बहुत लंबी उम्र पड़ी है। समझ गया मैं, वाह रामायण पावैगी, दोबारा ब्याह करा ले। बेटा। तो भाई, इसमें गलत बात के है? अरे गलत बात नहीं है, न्यू तो माँ रही, फेर तेरी घरआली रही, एक छोरी कोनी पलेगी यार इतने जने पे। मेरी घरआली के ऊपर तो पल ली भाई। फिर दूसरी के गारंटी पाल देगी वा? तो भाई जरूरी है, सारी आंगली बराबर थोड़ी होवे है। अरे तो फिर वा कहूँ बराबर कोनी, जब माँ रही, माँ कर लेगी, वो उस पर ना बनता तेरी घरआली पे। तो माँ कितने दिन कर लेगी भाई? माँ की उम्र तो हमने बेरा पहले, माँ के गोड्डे में दर्द रहे। कितने दिन कर लेगी छोरी के? 10-15 साल जवान हो जाएगी, ब्याह देना चाहिए, तो बता मन्ने के करना। तो भाई ब्याह कर लो ना, के दिक्कत है, आगे सारी जिंदगी पड़ी है। भाई ब्याह एक बार हो रहा, मन्ने पहले बता दी, बार बार ब्याह ना समझौते हो यार, ठीक सै। और इसी किमे दिक्कत ना पड़ रही, थारे पर ना हो तो भाई आठ दे, मैं कर लूँगा। या बात कोनी कहता मैं भाई, इस बात के ऊपर तो मैंने उसको सपोड़ा मारा है। वा छोरी गैल हाथापाई कर रही थी। क्यों सपोड़े मारै भाई, आराम तै बिठा के समझा, सपोड़े मार के कै दिन काम चलेगा? तो समझाया उस तै जाया कर जो आदमी हो, डांगर सैं, समझ में आवै इनकै। बेटा, इस ताईं समझाणा, सूरज ताईं दिवा दिखाणा है, यो नहीं मान रहा कती मेरी एक बात भी। मान जाएगा बाबू, तो छोरी देख कर ब्याह करा। मैं तो करूँ कोनी भाई, थम कर लियो फिर, देखो तो। बेटा, बरादरी में कई बालक देखे मैंने, अर सही हिसाब किताब के सैं। बाबू, मैं तो बता दी, 71 लाख तै ले, बात खत्म। बता बेटा, के करां इसका, हैं? या छोरी तो तड़के ब्याह से ही भेज देंगे, इसका के राह होगा भाई? मैं के करूँ बाबू, मैं छोटा हो गया, मैं तो किमे कह भी कोनी सकता ज्यादा। अरे भाई तो घणी मेहर करे है, वा ना करेगी तो रोटी घाल की कौन देगा इसने? चलो, जो होगा बढ़िया ही होगा, देखांगे। हाँ ना, फिर अपने ठेकरे ठाएं किते। ठीक सै, करांगे, किमे ना किमे तो करना ही पड़ेगा बाबू। समझा एक बार तू फिर, एक लम भाई भाई ने समझा दिया। अरे माँ बाप के आगे थोड़े कणता हो जाया करे। ठीक सै बाबू। अच्छा की कहे बूढ़ली बिरान कित लिकड़गी, घरां लुगाई का पैर नहीं टिकै, जब देखो। चाची, मैं थोड़ी देर बाहर खेलण जाऊंगी, इबे आ जाऊंगी। अच्छा, ना, मन्ने नू बता, खाण का टाइम तो तू आगे रह वैसे। अरे खुआ ले और खिला ले और सुआ दो। क्यों, तेरा बाप ने आगे पीछे नौकर छोड़ राखे म्हारे, हैं? देख, ये भांडे दिखे ने, हम सारे धो ले, ना खिला दूंगी तने एक मैं। देख रैपटा, 3 दिन ते कान ची ची करेगा, कदे आंखां घूर न काढ नू। आगे नगे भांडे धो ले। बाप बरगे, दादी ने बाप बरगे लक्षण दे दिए। क्या है, कपड़ा में नहीं आ रही, 2 आंगल की लिंगरी सै। अरे अच्छा संभाल लिए, लिकड़गी तो देख ले, तन्ने काढ दूंगी इस घर ते। माँ, तू जिंदा होती तो मेरे लिए लोग इतने दुखी क्यों करते? अनु। माँ, चाची नू कही थी, फिर बर्तन मांज ले, मैं मार के। हाँ बेटी, मेरा जचा है। चाची इस तै बड़ा और जुल्म भी कर सके। मन्ने बेरा है, जिस बालक का माँ नहीं हो ना, उसकी नुए दुर्गति होया करे। कोई बात नहीं, मैं मांज लूंगी बेटी। और चाची पूछे ना, तो न्यू कह दिए, मन्ने मांजे। ठीक सै? ठीक है माँ। जा, तू वैसे तो खेलण चली जा, मैं मांजूं बर्तन। देख, इस छोरी के के करम फूटे, अर मैं उस छोरे ने न्यू कहूँ सूं, अरे तू ब्याह करवा ले, इस छोरी के ना लाड करेगी, तो घर का काम तो ना करना पड़ेगा इस छोरी ने। फिर छोरा मेरे ते भी घणा जिद्दी सै। भाई, तू सवेर का देखण लाग रहा, मैं ते दे दे फोन। मैं ते दे दे। तू सवेर का देखण लाग रहा है, मैं ते दे दे। भाई, मैं टीम ससुराली, क्यों छोरा के लिखा से करन लाग रही है? छोड़िए फोन। तेरा बाप ने ला के दिया था। बड़ी सै फोन वाली। ले बेटा, जा भीतर जाके देख ले। छोटी, फोन पकड़, मैं नहा के आता हूँ। तू हजार बार समझा रखी, क्या करी फोन देखी सा? मैं भी उरे सूं। तू तो रहे उरे से। हाँ, हाँ। ये छोरी का गल में घाली रहे सै तू। मैं घाली रही सूं, छोरा मारना हो रही सै या। लेके बैठेगी उसने। ये वो तो सही गलिया। अरे इस छोरी के तो तू घेटी में गूठा देण हो रही सै। गलिया तो आपे होगा ने। जिसने देखो इस घर में सब ने इसे की तो पड़ी सै, उसने बूझे कुण सै? ए, या कन्या सै बिना माँ की, तेरा समझ में क्यां तै कोनी आंदी? कन्या सै तो मंदिर में धर लियो इसने। देखी ना। तू कोनी धरी तेरे बाप ने। दुनिया का सै कन्या है, नदीनी है न्यारी ये। ए बुढ़िया, के रोला मचा रखे है? बाबू, मेरे माँ ने पूछो, इनका जक लागी रहे है। के बात होगी बे? स्याणा, के बताऊं, इस छोरी का घेटी में गूठा तो देंदी कोनी, और कसर छोड़ कोन राखी। जब देखे इसने मारना रोई रहे, किसे बात पे कोई मौका ना चूके या बहू। मैं घेटी में गूठा दियो अर ने, तोड़ कोड़ कोनी हो मारिया। आए बुढ़िया, यो पराया धन सै, बेटा तन्ने सुहांदी कोनी या? बाबू, बात सुहाण की कोनी, मैं तो उनका कितना ही कर लूं, गुण सहन कोनी, दादी पोती एक सी जो सै। किमे फायदा कोनी स्याणा कहण का, एक बात कहोगे ना, चार कह के पंडा छोड़ेगी। और मैं तो न्यू कहूँ सूं, उस कुलदीप ने कह दे के तो ब्याह करवा ले, अर ना न्यारे टूक पो ल्यांगी, मेरे पर ना सुनी जाए। ये हो गया, माँ क्यों रो सबसे पहले? काल पोंदे ना, आज पोण लाग जा न्यारे टूक, मन्ने भी सहन ना दिखाओ इतना। थोड़ी शर्म रखा कर, बहुत छोटा बढ़ेगी। तेरी माँ बराबर सै। माँ लक्षण करे इसे, जो इसकी शर्म रखूं। के हो रहा है तेरे भीतर तक आवाज जाण लाग रही कमरा में? बुलवाण लाग रही, छोरा ने मारण हो रही है कती। या दिखे नदीनी। कौन मारेगा छोरा ने तेरा ने? या माँ। अच्छा। ए बेटी, दादी ने पोता हो चाहे पोती, सारे एक स्यार हो हैं, तेरे मन में फर्क सै। इन्हें भुंडा लागे है पोता। अरे लागे सै बाबू, दांव लागे मेरा तो। कति खाणा ना होई रह सै। माँ, मन्ने देख लिया ढंग, कोनी पार पड़े, न्यारे हो जाओ, ठीक सै, ये अपना कर लेंगे। मैं तो न्यू कहूँ तावले न्यारे हो, हमने भी सुख का सांस आवे। इस जोगे तो मैं टोक घाल सकूँ हूँ। अब कोई ना माँ। न्यू कलेश में ना जिया जावे, इसका माँ कोनी। मैं तो न्यू सोचूं कि चाची माँ का प्यार देगी, फिर ना चाची तो इसने जी भाई विक्की, पड़ोसी अड़ोसी रोज तमाशा देखे ना, इसतै अच्छा अपने न्यारे बर्तन टेक लें भाई म्हारे। बाबू। इतनी तो रोटी घाल ले देगी म्हारी। या चाहवे न्यू थी, न्यारे हो जाओ जल्दी। एक बात बताऊं, मन्ने धर्मशाला कोनी खोल रखी, तो दुनिया का गू पालूंगी। कोई बात नहीं बेटा। ना बोले। ना, इसने ना कहो कि मैं बेटा, घर में कलह ना करो भाई, ठीक सै, हम न्यारे मेरा सै इतना इसका। चिंता ना करे, यो रोला इतना ही करे जब तक तू है इस घर में। तू चल जाएगी, म्हारा सुख तै बस जाएगा। ठीक है। ओए की सेवा, क्यों मेरे सर पर चढ़ा सै? गई ने, फटाफट, पूछा भी तू। तेरे पे छोरी ये भारी हो रही थी। दांव हो रही थी, ठीक है। पूछा भी तू। माँ खातर सारे बेटे बराबर होवे हैं, शर्म कर ले थोड़ी बहुत। ओ, मन्ने तो ना दिखी बराबरी आज तक इस घर में। सब किमे उसकी छोरी, कुलदीप, कुलदीप की छोरी, कुलदीप, कुलदीप की छोरी। मन्ने तो इसा लागे सै, जण तू पहलड़ी का हो, अरे जाम्या ए ना हो। तेरी या जबान है ना, इस घर का नाश करावेगी। और जो तू चाहवे थी ना, वो हो गया। इन्हें बाहर काढना चाहवे थी ना, काढ दिए तन्ने ये बाहर। तू मेरी घेटी में गूठा क्यों ना देंदा? उड़े का बसा लिए फिर। तेरे तो मैं घेटी में गूठा दे देता, या तै मेरी लुगाई सै। लुगाई माने है तू, नौकरानी बना के छोड़ राखी उनके आगे पीछे काम करने। अरे तो बालक सबके बराबर हो, इतनी तो समझ ले ले। हो गए ना न्यारे, बस रांद कटी, हम माँ बेटा बस लेंगे। ठीक है? हाँ, तम ए रह लो माँ बेटा, मेरी जरूरत है कोनी तमने। माँ बेटा बस लेंगे। बेरा नी किस घड़ी में ब्याह करवाया था मेरा। ले दी बन्नो, शर्म तो आवे कोनी थोड़ी बहुत। बाबू राम राम। राम राम बेटा। पहुंच गए? हाँ, पहुंच गए। आजा बैठो। क्यां तै फोन करया था भाई? क्या फोन करया था बाबू, दुखी हो ली मैं तो इस घर में। क्यां तै दुखी हो ली भाई? के लिया आई मैं? क्यों खर्चा करया करे? खर्चा तो होएगा। पैर बुलाया था कि तू बार त्योहार आया सै। बाबू, तू न्यू बता, रिश्ता करा जब आँख मीच रही थी के तेरी कती ए, अक मेरे फोड़ने थे? क्यां तै, के बात हो गई है? बात क्या होगी? घर में एक आध आदमी तो ढंग का होवे, इस घर में तो सारे एक से से। इसे हो गए सारे? हो गए के? दोनों के दोनों भाई माँ के पल्लू के बंधे रहे सैं। उन्हें तो आप आली मार दी, अर यो मारण पे उतर रहा है। पहले तो भाई अच्छे देखे थे। देख लिए बाबू अच्छे, अच्छे देखा तो आज ये दिन थोड़े देखने पड़ रहे मन्ने। भाई, भीतर का किसका बेरा हो है? जी करे ना जब मारण चढ़ जाए, जी करे जब मार दे माँ के सिखाए मेरे। गलत बात सै भाई ये तो। काल न्यारी हुई है अपनी मर्जी ते। अरे ने फिर भी मैं कुट्टी, काल का आगी। हाँ भाई, न्यू क्यां तै मारेंगे? मैं क्यां तै आया हूँ रे? न्यू आया सूं मैं, टेंशन ना ले तैं, बटेऊ तै बात करांगे और समझा दूंगा अच्छी तरह। बाबू, समझा दे, समझदे होंगे, ना तो मैं तेरे गेल चालूंगी। मैं ना रहंदी इस घर में, एक तो धंधा पीटूं, ऊपर ते मार सहूं। हाँ भाई, कती ए नुकरे हो गए ये? कित जा रहे हैं? टेंशन ना ले तैं, कित जा रहे हैं? बुलाओ ना। जाण ना कड़े जी ले थोड़ा था बाबू, भीतर ही सुत्या सै। भीतर सुत्या है? हाँ। भीतर क्यां सुत्या है? काम की तो नहीं इच्छा है कोनी। सुणो सो के? आइयो एक बै। माँ का तो आगा भाज भाज काम कर ले। अरे जब तो वा न्यारी हुई सै, टोला को लगाओ ने। काम तो करना पड़ेगा, काम करे ना क्यूकर सरेगा भाई? तन्ने छोरी दे राखी रे बाबू, कमाण की देण देण ने। छोरी कमा करे, आदमी कमा करे। मैं कहा सुणदी कोनी के? क्या रुक्के मार लिए? राम राम। राम राम। नू किस तरह एकदम, बताई भी नहीं? फोन गया था मेरे धोरै तो। मन्ने बुलाए सैं। रोला क्यां तै कर रख्या है यो? बाबू, एक बात बताओ मन्ने तुम। मैं अगर गलत हूँ ना तो बता दियो। भाई आली छोरी थी। अच्छा। इसने 2 मिनट आंख्यां देखी कोनी सुहावै थी वा। मेरी के गलती है? मन्ने धमका दी तो तुम बुला लिए इसने। बाबू, जै गलती पूछे तो भड़का दी हूँ ना मैं, उस बात पे सारे घर के मिलकर मारे सैं मेरे। न्यू के तू सुणनी फिर भाई? हाँ बेटे, के कहा छोरी? बाबू, छोरी के कहवै थी? छोरी ने फोन तो कर दिया, थारे ती बुला लिया, शिकायत भी करण लाग रही है। इन्हें नू बताई, सारे घर के अलग कर दी इसने, खुद चौड़ी होकर रही इस घर में यार। बताई थारे ते? ना, या तो कोनी बताई। बताओ फिर। बाबू, मैं क्यों न्यारी करूँ थी? अगली नू बोली, मन्ने छोरी प्यारी सै, न्यारी हो जा, हो जा, नू होवेगी तो। बाबू, सारी बात का तमने बेरा है, समझदार हो, बड़े हो तम। वा छोरी का इस पे किमे काम कोनी हो था, देखी ने सुहावै कोनी थी, वा किमे भी कहवै थी, जब उसने मारण ने आवै थी। इब के करे, माँ तो लेके जावेगी उसने, उसके के माँ बैठी है समझाण आली। सही बात है। के सही बात है बाबू, तन्ने बुलाने की कोशिश कर रहे सैं, बेकी मैं सही कोनी, सही हो तो न्यारी ना बैठा रे। भाई, बसाणा है तो अपने प्यार प्रेम तै रहो। बाबू, नू देख ले ना, तेरे आगे भी चुप कोनी हो रही है, उनका आगे हो जाएगी चुप? तम चुप हो रहे हो रे, हैं? मैं मार खाण नै हूँ। चुप तो भाई दोनों ने होणा पड़ेगा। कोनी हो बाबू, माँ का कहणा चल सै, अरे तन्ने भी बहकाण लाग रहा है। ठीक सै बाबू, उजड़ेगा इसका उजड़ेगा, बसेगा इसका बसेगा, वे तो दिए काढ इसने करते हैं। जा इब, खड़ी रहोगी के, चा पाणी बणा के ल्या दे। ले आऊँ सूं। कोई बात ना बेटा, मैं समझा के जाऊंगा इन्हें। हाँ, जाओ, जब समझा के जाओ बाबू, हैं? मैं भी एक बार आऊँ, दुकान पर जाऊँ, हैं? ठीक सै। ले बेबे तन्नू, काकड़ी छोल के दूंगी मेरी बेटी नै, नून लगा के काकड़ी खाइए, इतने मैं रोटी पो दूंगी, खेल के आऊँ इतने। ये भाई माता काकड़ी का दो दिन हो गया, नुआ उड़दी। अरे बेटा। ले बेटा, एक तू खा ले, अर एक जाके तेरे भाई नै दिए हमने। ये देखा माँ। बेटा, छोरी का माजना और मार देगी। इसी जे चाची भली होंदी, तो ये भाण भाई कट्ठे रहवें थे। एक लुगाई तो इसी आ जा, अक पाट्योड़े घर नै जोड़ दे, अर एक लुगाई इसी आ जा, अक घर की डली डली खिंडा दे। माँ, कोई बात कोनी, बालक सो भी। एक काम कर, तू देख जा झुक के, जे छोरी का माजना नहीं मार दे तो मेरी बात नै तो मानना ही कोनी बेटा। बात कर माँ, बालक समझ हमने के माजना मार, चॉकलेट तो दे के आवा, किमे ल्यावा थोड़ी उड़े तै। अरे ल्यावा कोनी। कमल भाई, ले चॉकलेट। हाय, तू भीतर के करे है? भाई नै चॉकलेट देण आई थी। कै बर नाट रही हूँ, दूसरी चीज ना लिया कर, कमी तो नहीं आएगी। और हाँ तू, किसने कही तेरे तै चॉकलेट लेके आने की? के कहना आई उरे? पकड़ अपनी चॉकलेट। और तेरी दादी ने समझाई कोनी के? लेगी थी जब तो राजी हो के, इब आड़े भेज दी। जांदी बना तै, और दोबारा दिख ना जाइए मेरे छोरे धोरै। आप बरगे लक्षण सिखाओगी। तन्ने सुणा सै, कोई जरूरत ना है की चीज लेण की। खुद तो हांडैं भिखारी से, मेरे छोरे नै देंगे चीज। जा पढ़ ले री थोड़ी देर, बहुत खेल लिया। जा खड़ा हो ले। किमे ना किमे करणा पड़ेगा, ये तो नू मानण के ना सै। चारों बरते तो घोट के बैठा दी इनने। इसने तो सिखाई राखे सै, बाबू तो मेरा भड़का दिया। थानू तो पलार में चॉकलेट दे कोनी, चाले खेण का दिमाग में। तू तो मानना कोनी भाई मेरी बात। ठीक समझ के बताऊं मम्मी की। के बात है बेटा, दोनों चॉकलेट ले हमने, तू देखो नहीं भाई का। मैंने दी थी, चाची ने वापस दे दी और धमका भी दी। क्यों? ना, इब तसल्ली हो जाएगी बेटा। इन लुगाइयां बेड़ा गर्क हो जा, माँ भगवान मैं जाने। 60 साल की रांड झूठी सूं के। ले मन्ने दे दे बेटी ये चॉकलेट, फेर खा लिए। अर ना जाया कर इसी बेहूदी धोरै। ये तेरा बाबू ये काम का कोनी नहीं। छोरा गए जमा मरे जा सै। अगली देख के राजी कोनी। के बेरा न्यू न्यारे करे हो तो। जा बेटा खेल ले। मैं तो न्यू कहूँ सूं, सारी सोच छोड़ के इस छोरी ने कामयाब कर तू। सही कहा माँ। के बात माँ बेटी की ढाल गुमसुम बैठे हो? गुमसुम के बैठे सां, बस छोरी गई थी चॉकलेट लेके, यो ताऊ है जबालू छोरा का, न माजना मार दिया, फेंक दी चॉकलेट। भाई, तेरे समझ में कोनी आओ लुगाई किसी है। तो मन्ने के बेरा था बाबू, बालक समझा ले लिया था हम खातर भी, के फर्क पड़ा है मैं। वो तो बढ़िया बात सै बेटा तेरी, लेकिन अगली के समझ में तो कोनी आवे बात। बात नो मेरा छोरा मेरे के खुआ देंगे। हमने या छोरी दो प्यारी सै के भुंडी लागे है। तू आओ इतना तो कितने की चीज लिया दे इसका दादा। भाई कुलदीप, नो है बेटा, जमींदारा में गुजारा कोनी होगा। या छोरी पढ़ा लिखाई काबिल बनानी है। और भाई कोई काम धंधा देख ले बेटा, इब कोई। कोई ना बाबू, मैं जाऊँ भाई, बात करी मैंने एक दो जगह। हाँ बेटा। और इसने किते हॉस्टल में छोड़ दूंगा, क्या करूँ? एक तो बाबू वाला और माँ वाला दोनों फर्ज तने निभाने पड़ेंगे, तू मानना हाथ कोनी मारी। हम तो अपना टाइम काट लेंगे दुख सुख पाके, इस छोरी का तो भविष्य बना। या तो सही है। हैं? न्यू दिखा दे, अक छोरी छोरियां तै कम कोनी, बिना मांगी हो, वह भी पढ़्या करें। जब तो तने जानू। भाई, पढ़ा लिखाई काबिल बनानी है अपनी बेटी। छोरे के सुरे घणे सी चोटी में की घाल रहे सैं। ना ही हॉस्टल में करवाएं बाबू, किते बढ़िया, और फिर मैं किते अपना नौकरी पकड़ लूं। उसका यो है घमंड सै कि मेरा छोरा सै, चोटी में घी घालेगा उसके। अपनी छोड़ माँ, कोई ना भी अपने हैं कि मैं बात कोनी। ठीक सै, रोटी धरी है बनावेड़ी, खा ले, और किते जाके आ बेटा, तावला आ जी। कोनी तो भूख कोनी आ रही, देखो। अरे खाली पेट को निकले कर घर तै। के स्याणी। बहू किस घड़ी में आई थी अपने यहाँ? अपने फूटे थे, के बेरा किस घड़ी में फूटे थे। कोई खोटे कर्म कर राखे थे हमने। चल, तू तो खा ले रोटी। चल ठीक सै, मैं रोटी खा सूं। थोड़ी काकड़ी ल्या दिए। ल्याऊं सूं, थारे खातर काटी सै। कुलदीप रे, रे बेटा, बोल पड़ नै एक बै। विक्की, एक बै कह ना भाई नै उठ लेगा। कुलदीप रे। राम घर जावड़े के उल्टे आए सै, किसे मारा अरे, छोरी नै क्यां में बाड़ूंगी मैं? वो सही सी घड़ी की पैदा बड़ी। सब किमे लुट गया। अरे बेटा रे, उठ ले। अरे मेरा लाल है, उठ ले ना भाई। ये तो लिख राखी थी, होणी के किसे बटड़ी सै। अरे मन्नै के बेरा था बेटा, जागा भूखा बाणा, उल्टा कोनी आवेगा। अरे, हमने क्या सारा छोड़ के चला गया रे बेटा, हमारा के बनेगा? हम कित बड़ांगे? बेटा, मन्नै बता दे, तेरे कड़ै लागी रे बेटा। अरे कुलदीप, तू कदे उठ लेगा, उठ लेगा बेटा। बैठे हम, मैं चिंता ना करे बच्चा। मेरा क्या टूट दे। न्यू कहता बाबू, काम देख के आऊं, छोरी नै पढ़ा लिखा के अफसर बनाऊंगा। अरे सारे वादे भूल गया बेटा तू। हमने भाई। तो देनी अभी कोनी रे। अरे आँख खोल ले बेटा एक बार। तेरे माँ बाप रोण लाग रहे, भाई रोण लाग रहे। कुलदीप रे। बेटा, तेरी माँ नै समझा रे। माँ, तू बार बार न्यू क्यों कह सै? अब कुछ हो नहीं रहा। हम जीवां सां इब। अरे एक माँ बन के पाल ली उसने। ए बेटा रे। अरे बेटा। चल माँ, चल। थोड़ा सा तो उसका बदला ले गया। बाबू, तैयारी करो, ये न्यू टाइम वो ना करो। ना, कितने को ले चल, चल। उठ ले। ले माँ, खड़ी हो ले। मन्नै दो बात कर। कुलदीप नै दो बात कर। अरे बेटा। अरे बेटा, कित बड़ांगे हमने, कितने जगह नहीं छोड़ गया हमारे माँ की तो। तेरे तै आच्छा हम दोनों मर जाते, पहले तो ही ठीक था। चल बाबू, बेटा, तैयारी करवाओ, चाचा तक हो गया, तो बैठे बाहर में सारे। देख, दादी बहुत ही राजी राजी रहवै सै, आगा का काम करण आली मिल गई मैं। न्यू सोच, थोड़े दिन लाग गए म्हारे तो। पर ये के न्यू सोचे, मैं भलार में ले आई छोरी नै आड़ै। माँ बनकर दूसरे की औलाद मेरे पे ना पाली जा। सही हो गई, कति मेरी बातां मारी हैं। अर घणे दिन हो गए बैठी बैठी सेवा करदे नै। बस या छोरी और ठिकाणे लाग गई ना, फिर 10 के 10 किल्ले मेरे छोरे के रह जाएंगे। अरे सही टाइम सै, आज तो गुरली भी घरां कोनी। हो गया दूध गरम, एक काम करूँ हूँ, आज काटती हूँ रांद, क्यों ले ले रखी रोज की रोज, सर पर बैठे सैं। मैं खुआऊंगी ना मर मंडे, घरां बैठी है। रांड आप तो मरगी, टींगरी नै छोड़ गई आड़ै। बेजंती गेल तो किमे घटे था, कोनी घणा ताता। दवाई कड़ देती मन्नै यार। हाँ, ना जा कौन सा, मेरी तो किस्मत भी इसी सै। हे भगवान, बस जिसा मैंने सोचा है ना, उसा ही हो जाए अब तो। मेरी बेटी माला है, मेरी है, मेरी है। मेरे बेटा वाली खेले दो घड़ी की है तू, खिलाऊं तो मैं कितने। अनु, ले बेटा, भूख लग रही होगी, दूध पी ले। बाबा, मैं दूध पी ले। माँ, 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 माँ। हाँ, के बात होगी? क्यों कैच हो गया? के बात होगी? क्यों रुक्के मारै था? कमले, बोलती कोनी, तन्नै दूध ना पिया रे? ये बोले, मैं तो मन्नै दे दिया इसने। तन्नै इसने दे दिया दूध? कमले, बेटा, खड़ा हो नै, सुणो के? छोरा के? इन्हें डॉक्टर ने बुलाओ तावड़े से। अरे किमे होया भी होगा। अरे, जहर का दूध पी लिया। किसने जहर का दूध पी लिया? किसने पिया जहर का दूध? डॉक्टर बुला दो। जहर का दूध किसने पिया? कित तै आया? बेटा, उठ ने। अरे, क्या हो गया? अरे, बोलती कोनी, बोल ले ने। मन्ने पिया था। तुमने क्यों पिया हो? इसने पिया थी, मैं कपड़े पहनी थी। मेरा छोरा ने खा गई। ए बेटी, ए बेटी, तन्ने के करया यो? तन्ने अपने हाथां अपने बेटा का खून कर दिया। उठ रे बेटा, अपनी बात बोल ले। अरे तू एक आँख का तारा था, तू मेरे गेल क्यूकर कर सका? उठ ना। पाट गया बेरा, एक आँख का तारा था। उठ ना। अरे भगवान म्हारे गेल भी पड़ रहा है के? भगवान क्यों पड़ रहा है बाबू? इसकी इसी तिसी हो रही है सारी। मैं तो न्यू सोचूं थी सारी जमीन मेरे छोरे के रह जाएगी। बेवकूफ आदमी। इन्ने क्यों मारा इन्ने? मार दे भैया, तेरे में मार दे मन्ने। ए बेटा, जमीन तो इसके नाम हुई रहनी थी, बात तो घर की पराया धन था। ले, मैं कौन था मेरा? छोड़ दे इसने। क्या करेगी इसका? उठ रे बेटा, अपनी बात कर दे। तेरी माँ बोले तो उठ जा। माँ, ये मिल गई ना तसल्ली। अरे मन्ने न्यू कोनी समझ में आंदी, या सोच के रही है। अरे बेटी भी तेरी थी, बेटा भी तेरा था, घर भी तेरा था। ये ले लेगी माँ या जमीन। या छोरी तो दो दिन की मेहमान थी, सासरे बिक जाए। सब किमे इसके छोड़ के जावे। भाई भी है ना, तेरे कारण गया है। ना भाई के लिए काम करती, ना उन्हें अलग करती, ना वो डिप्रेशन में आता। मैं जिसा भी करूँ था, खेत में कमाऊँ था, कम से कम घर तो चलता था यो। ये ले ले जमीन तू, छोरा को खो दिया तूने। मेरे ते और सजा क्यों दे दी भगवान ने? एक तो ऐसी औलाद दी थी। बेटी, किसी ने सही कही है, अक मालिक का घर अंधेर है, अंधेर कोनी। बेईमान का घोड़ा मैदान में डूब्या करे, और नू डूब्या करे बेटा। तन्ने बेईमाना करया। बबीता, तो टाइम है। इस छोरी ने छोरा समझ के पाल ले। तेरा कुकर्म के तू जाएंगे तेरे सारे। भाई, नाश हो लिया, ये कसर रहेगी बाकी। इब के सारा लगा, माफ करे दे बेटा। बेटी, हमने भुंडी ना लागे दी तू। हम न्यू समझावां थे तन्ने, ये दोनों भाई भाई सैं। कोई बेबे सिर पे धर के जमीन ना ले जावे। छोड़ के ये हम तो न्यारे भी बैठ गए थे इस कला के मारे, लेकिन तेरी बुद्धि काम कोनी करी बेटा। ये छोरे ने ले ले बेटा तू। ले ले। छोड़ दे बेटी, छोड़ दे। ये रोना का किमे फायदा कोनी। बस, बस बेटा, बस। बस इतना के कहूँ मैं? मैं तन्ने धमकाण जी भी कोनी, मैं भी मेरा बेटा खोया।